प्रकाश भैया, वाह भैया बोला। एगो लड़की बाजार घूमे गई, एगो लड़का देख के का कहा था भैया? क्या कहती है ये भाई? और कैसे कहा था? कैसे? गोरी तोरी पतरी कमरिया हो, गोरी तोरी पतरी कमरिया मारल हिलोरा बजरिया सारा शोर भइल बा। और का कहतिया? क्या कहती है भाई? लड़कवा बहुत नजर मारा था और कैसे का कहा था? कैसे? बाड़ू रूप के खजाना तोहके जाने ला जमाना, बाड़ू बाड़ू रूप के खजाना तोहके जाने ला जमाना। कैल तोर तिरछ नजरिया हो, कैल तोर तिरछ नजरिया घायल जियर मोरा बजरिया सारा शोर भइल बा। कहा था तोहर नजर दिल पे घायल करतिया। और का कहा था भैया? कैसे? सुंदर कन्नावा के बाल पे निकाले काली साड़ी, सुंदर सुंदर कन्नावा के बाल पे निकाले काली साड़ी। गोरी जब चलल डहरिया हो, गोरी जब चलल डहरिया धड़के जहिया गोरा बजरिया सारा शोर भइल बा। और कैसे भैया? कैसे भाई? ओ गजबे जो बन के उठान देखे भइने परेशान, गजबे जो बन के उठान, गजबे जो बन के उठान देखे भइने परेशान। सत्यम कहेल तोहके हो, सत्यम कहेल तोहके जाने बाड़ू मोर बजरिया सारा शोर भइल बा।